चलेगा। पटेलिन ला नहीं बलाबो, नहीं बलाबो। वो भी चलेगा। समय देख के कोतवालिन ला बला लेथन। अरे, फिर बढ़िया। कहिके, अउ थानादार ह घर में आके बइठे हवे, मैं कहाँ खोजों, कहाँ नहीं, कइसे ढंग के मोर जी अकबकासी हो गे दीदी हो। ईमान से सरपंच घर डहान चल दे, पटई घर डहान चल दे, पंच मन घर डहान घलो चल दे, अतिक जान ओकर दर्शन नहीं हे, कहाँ मुड़ में राख नाग निकले बहिनी हो, ईमान से मैं खोजत खोजत थर्रा गे हूँ दीदी। अइये कोतवाल! ले, यहू टोला म नहीं हे। फिर टोला म चल देंव, तब ले ओकर अता पता नहीं हे। फेर रहत घलो महाराज घर डहन घलो का कथे, कभू कभू जाथे, जाके देखथे। ए महाराज मन नहीं हो का हो? हाँ, वो भैरी तोर आरो ल बाह दुआरी में खड़े हो ले आ। महाराज मन नहीं हो का बाबा? अरे, कुछ में भैरी तोर पल्लो ला तू उठा के देखो। हवे दाई, मैं हवो दाई, हवो। ले आओ, आओ। ओहो, देख भी लगा बैठ। अरे राम, राम, राम। कहाँ पर हो महाराज? खुशी रह दाई, खुशी रह। ये भैरी ल बने आशीर्वाद। हाँ, मोर आशीर्वाद हे, बिहनिया खोल ले, तोर दोनों ठन कान ह सुना जही। देख भी लगा उठबे ना। ओह, ओह। ए महाराज जी, ए कोतवालिन, कोतवालिन, आय? मैं तोला पूछथों दाई, आधा रात कुन माई लोगन के जात कहाँ गली गली घूमत हस ओ? मोला कहे दादा? हाँ, हाँ। का करबे दादा? हाँ। बिहने के निकले कोतवाल ह थाना जात हों अइसे कहिके। हाँ, हाँ। अउ थानादार ह घर में आके बइठे हवे, अतिक जान ओकर दर्शन नहीं। अरे राम, राम, राम। उही खोजत खोजत आत हों दादा। कोतवाल ह थाना जात हों कहिके निकले हे वो? निकले हे दादा। अउ थानादार तुम्हर घर में बइठे हे? घर में बइठे हे। त कोतवाल ह त हमर घर बइठे हे वो। कइसे कहे दादा? कोतवाल ह हमर घर आधा रात कुन एक ठन बीड़ी बर के। कोतवाल तुंहर घर हे? हाँ। हाँ, ले देखे कर मुंह म आगी लगे, सिंघल हड्डी के टांगू चाल ला। अउ मोर कर थाना जात हों कहिके निकले हवे, अउ कहाँ आ खुसरे दे देखे कर चाल ला दाई। नमस्कार मैडम, नमस्कार। नमस्ते, कहाँ जा रही हो? अई, का हो? कहाँ जा रही हो? आगी लगा, नमस्ते। आगी लगा तो नमस्ते। नमस्कार मैडम, कसम है, आगी लगाऊं। ते आ घर डहान, ते आ घर डहान। तोर खटिया भैया, मोर खटिया रेंगाबे। एक काम कर दे वो भैरी, मोर खटिया रेंगाए बर होही ना, त खटिया के ना चारों खुरा म ना चक्का फिट करबे, अउ मस्त गुड़गुड़ अइसे रेंगा दे। का दादा, का कथे दादा? अरे वो कथे भैरी, चारों खुरा म चक्का फंसा देबे त हर रेंगही कथे। ले देखे, एकर चाल ला कइसे, कइसे, कइसे गोठियाथे तेला। ते आ घर डहान, ते आ घर डहान। तोर नेट पर कोबला जुड़। नेवता करबे भैरी, एक काम करबे, तोर नेवता करेच बर हे ना, त मस्त बरा, सोहारी, गुलगुली, मकोड़ी बना लेबे, मार खवा पिया के मस्त नेवता करबे वो। अरे तोला कथे भैरी बने बरा सोहारी रांध के खवा के बिदा करबे कथे। ले देखे, जरे म नून डारत हे दाई ददा हो, जरे म नून डारत हे, का दुख ल गोठियाहूं। तुही मन बताहू दाई ददा हो, जरे में नून ल डारबे त कतिक मिठाई ले भला बता। वो सब स्वादे बेकार हो जाही वो। अइसन गहना गुरिया पहिर के आ रहे हो, चिलचिल गहना पहिर के आ रहे हो, बहिनी हो, ईमान से मोर हाँ, बता दे, बता दे, बता दे। सफा गहना मांग ली, छट्टा, दूहा, चारों सबे लागी लगा दिस, का दुख ल गोठियाहूं दाई हो। का दुख ल बताहूं दाई हो, तब मैं हूं बताहूं त तुमन पतियाहू। अइसे त नहीं पतियाव। गहना, गहना कथे दाई हो, जब मैं शादी करे हों, जब ससुराल मोर घर, अरे मइके जब ससुराल रहिस नहीं, त गहना, गहना दाई नानचुन नहना तक ल नहीं पहिरे। का कथे दादा? वो कथे भैरी मोर घर ससुराल रहिस, नहना तक ल नहीं पहिने रहिसे। नहीं, मैं गहना पहिर के नहीं आ रहे हों दादा। देखे त रेहों दाई पहिने रहे तेला। ए वो, आता, आता। का होगे भैरी? कोन हा गहना पहिर के नहीं आ रही? त कोन हा गहना पहिने? मैं तो सब कइसे गोल अइसे देख देख के घूमत रहूं। कोन हा गहना पहिने त मैं कइसे जा? सफा गहना ला सुरहोती के दिन मांग ले। हाँ। छट्टा, चूहा, चारों में सबे लागी लगा दो। गहना नहीं पहिर के आए दादा। अरे देखा था दाई, कहीं सोना चांदी कोई आगी लगी? बिल्कुल बोले ढंग नहीं हे, सब बेकार हो जाही भैरी। हाँ, तुहर तो घर आना जात हे वो, तुहर तो घर। त हमर घर आना इहाँ छोड़ के कहाँ जात हे वो भैरी? अइसे तोर बबा निकाली, तोर ददा निकाली, तोर पिता निकाली, सब निकाले मरा सा दोगला छरिया। हाँ, महूँ जानत हों, अइसे तुहर घर आना जात हे, अइसे तोर दाई निकली, अइसे तोर बड़ दाई निकली, अइसे तोर दुदुल दाई निकली, अइसे जतुवा, टोनहा, मोहन, चोबला, घुरघुरहा, छरिया। तोर दाई टोनही, तोर मोसी दाई टोनही, तोर बड़ा दाई टोनही, तें समझे। का ददा, का कथे ददा? कस भैरी, कोतवाल ह तोला टोनही हे कथे वो। ओए। मैं टोनही हों ददा? सुने नइ रहे दाई, उही कोतवाल ह कहत हे। ए, आ, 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 आ। का होगे, का होगे भैरी? कोन ह टोनही हे वो? आय? कोन ह टोनही? अरे टोनही, टोनही मत कह, गांव वाले मन सुनही तोला अंदर कर दिही। कतका भड़ुआ मोला टोनही कथे ते ला। ओला खुद के गरियाहूं, ओकर टोना पारहूं, ओकर नींद ला पारहूं। मोला टोनही कहवइया होथे कोन? ते ला वो। हाँ, एकरा, ते एकरा। मोर करा ला, मैं ओकर। एकरा ना वो भैरी। हाँ, ले। एकरा। एला धर। ये काय? एला धर ना तो। ये काय? अउ धर, अउ ले मैं भड़वा मारे हों मार। आय? मैं भड़वा कहे हों मार। मैं तोला भड़वा कहा दोगला? ते ह ना अड़वा भड़वा मत कर, मैं बताए थों। नहीं तो गड्ढा खन के ठाड़े ठाड़ पाटहूं तोला। बाबा रिंदरी कर पाथर, धारे धार बहाबे दोगला। अरे धारे धार नहीं बहाबो दोगली, तो तीरे तीरे से बहा देबो। पता है कोतवाली काम दे भाई दोगला, डेढ़ गोड़ के ला कथों। पता कोतवाली ही दे, ही ला देख के दे मोर कोतवाली काम ला। छड़िया, छड़िया हमेशा गोड़ेला, अबे राम धरम, टोटा साथ ले खाबे दोगला। टोटा साथ ले का हम पेट भर खाबो दोगली। अबे, अबे। आहू, आहू। जब से ना 1000 आत ना भाव बढ़ गे बहुत तो। ये कहा के एक आध दिन तो ऐसे पेलहूं ना, आल पाल नहीं तमाशा लगा। ए, कोतवाल, ए, कोतवाल। सीधा मर्डर। अरे, ये रहा ना। एती, एती, एती। कोतवाल। अरे, का होगे महाराज? गजब भड़कथे कोतवालिन ह गा। वो भड़के नहीं महाराज। तब? वो कहत रहिसे गाय जऊँहना हे, पेउस बनाबो का कहत? अरे, मसाला वाले बात हे। वाले बात। हमें लड़ाई झगड़ा होथे कहा। झगड़ा होथे। ए, सरपंच। हाँ महाराज। पटेल। आज तुम अति बड़े गांव के सरपंच, पटेल, अउ आज कोतवाल, तीनों मिल के अति बड़े काम करो, तुमला तो बहुत मजा आथे। का मजा आई महाराज? हम गलती कर